नाज़रीन प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान शकील सुमरो। 8 फरवरी ते आम चूंडुनि जे हवाले सां टियों मरहलो जेको नॉमिनेशन जन उम्मीदवारनि जा रद्द थिया आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ अपीलुनि जो जमा करायूं पियूं वञनि ऐं इन सिलसिले खां पोइ हतमी जेका लिस्ट आहे उहा छंछाण खां पोइ हतमी लिस्ट जेका आहे उहा जॾहिं जारी कई वेंदी उन खां बाद में प्रॉपर तरीक़े सां इलेक्शन जेका कंपेन आहे शुरू थी वेंदी। इलेक्शन कंपेन खां अॻु में जेको ही स्क्रूटनी ऐं ॿिया मरहला हलनि था पिया उन दौरान JUI जे सरबराह मौलाना फज़ल रहमान जे काफ़िले ते जेको आहे उहो हमला बि थिया आहिनि। न रुगो मौलाना फज़ल रहमान पर JUI जे अंदरि लकी मुरबत बनू बलोचिस्तान KPK जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में जेका सूरत हाल आहे उहा अमन जे हवाले सां सिक्योरिटी जे हवाले सां ख़ासि तौर ते जमियत उलमा इस्लाम जे सरबराह मौलाना फज़ल रहमान खे जेके थ्रेट मिली रहिया आहिनि ऐं इलेक्शन कमीशन तरफ़ां बि इन क़िस्म हवाले सां नोटिस जारी कया विया। अॼोके प्रोग्राम में पाण उन ते बि ॻाल्हाईंदासीं। प्रोग्राम में असांखे जॉइन कियो आहे इस्लामाबाद मां सिंध TV न्यूज़ जा ब्यूरो चीफ आहिनि सीनियर सहाफ़ी शाकिर सोलंगी साहब असांखे जॉइन कयो आहे। प्रोग्राम में खेसि भलीकार चऊं था। सेनेटर हाफ़िज़ अहमदुल्ला असांखे जॉइन कयो आहे प्रोग्राम में टेलीफोन लाइन ते खेसि भलीकार चऊं था। शुरू कयूं था हाफ़िज़ अहमदुल्ला साहब खां। हाफिज़ साहब, इलेक्शन 8 फरवरी को हो रहे हैं लेकिन इस वक्त हम सूरत हाल देख रहे हैं कि KPK और बलूचिस्तान में जो थ्रेट्स हैं मौलाना साहब को, जमियत उलमा इस्लाम के दूसरे उम्मीदवारों को काफ़िले पे हमला भी हुआ। इससे पहले मौलाना खुद कह चुके हैं कि थ्रेट मिल रहे हैं और अगर कहीं भी कोई कारकुन ज़ख्मी हुआ या किसी को नुकसान हुआ तो उसका ज़िम्मेदार इलेक्शन कमीशन होगा। कैसे देख रहे हैं लेवल प्लेइंग फील्ड के जो है पीपल्स पार्टी को भी खदशात हैं, दूसरी पार्टियों को भी खदशात हैं। ये जो सिक्योरिटी के मामलात हैं, लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल है KPK और स्पेशल बलूचिस्तान में, कैसे देखते हैं कि ऐसी सूरत हाल में शफाफ इलेक्शन हो सकते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया मेरे भाई। बात यह है कि सिक्योरिटी अमन व अमान के हवाले से जो ख़तरनाक सूरत हाल है बिलखुसूस खैबर पख्तूनख्वा और बलूचिस्तान में, ये किसी से भी पोशीदा नहीं है। और इस हवाले से वजारत दाखिला का भी बार बार ये स्टेटमेंट आपके नज़रों से गुजरा होगा कि साबिका निगरान वज़ीर दाखिला और वजारत दाखिला के डिपार्टमेंट ने बार बार ये कहा है कि सिक्योरिटी ख़तरात है खैबर पख्तूनख्वा बलूचिस्तान में, और बिलखुसूस उन्होंने नाम लिया है मौलाना फजल रहमान साहब का और जमीयत उलमा इस्लाम का। उनको ज़्यादा ख़तरा है सिक्योरिटी के हवाले से, और बार बार थ्रेट्स भी जारी किए, थ्रेट्स लेटर के मौलाना साहब की जान को ख़तरा है, अल्लाह उनकी हिफाजत करे। कल गुज़िश्ता जो लिया खान में कातिले पे फायरिंग हुई है, लेकिन फायरिंग करने वालों को क्या पता कि वहाँ मौलाना साहब है गाड़ियों में या नहीं है, लेकिन फायरिंग तो हुई है। अगरचे अल्लाह ताला ने मौलाना साहब के अमले को जो गाड़ियों के साथ जो भी है वो सब महफूज रहे, लेकिन ख़तरात है सिक्योरिटी के हवाले से। अब इस हवाले से मौलाना फजल रहमान साहब बार बार कह चुके हैं कि हमें कोई लेवल प्लेइंग फील्ड इक़्तिदार और हुकूमत की नहीं चाहिए कि मैं लेवल प्लेइंग फील्ड इस मायने से चाहता हूँ कि मुझे खैबर पख्तूनख्वा की हुकूमत दी जाए या मुझे किसी और सूबे बलूचिस्तान की या कहीं और। हम सिर्फ इतना चाहते हैं कि मौसम सरमा की हालत में बालाई इलाकों से खैबर पख्तूनख्वा में लोग नकल मकानी करते हैं, शहरी इलाकों में ये वोट कैसे कास्ट करेंगे, अपने पोलिंग स्टेशन तक कैसे जा सकेंगे, और बलूचिस्तान में भी यही सूरत हाल है। वजाहत करे निगरान हुकूमत, इलेक्शन कमीशन और अदालत, जो आज इलेक्शन कमीशन बन चुका है वो, और सिक्योरिटी इदारे। जब अमन व अमान भी ना हो, मौसम सरमा भी हो, तो फिर जिम्मेदार कौन है पुरअमन माहौल देने का? तो लिहाजा पुरअमन माहौल देना, वोटर को अपने पोलिंग तक जाना, वोट कास्ट करना, फिजा देना, ये किसकी जिम्मेदारी है? इलेक्शन कमीशन की। इसमें सहूलतकार का किरदार अदा करना होगा निगरान हुकूमत ने,
اور سپریم کورٹ. اسی لیے مولانا صاحب نے کہا کہ اگر نقصان ہوا جمعیت علماء اسلام کی کسی کارکن کو، ورکر کو، تو اس کا ذمہ دار الیکشن کمیشن اور عدالت ہے. میں کچھ اضافہ کروں گا، اس کا ذمہ دار نگران حکومت اور سیکورٹی ادارے بھی ہے. تو اس لیے یہ خدشات ہے، لیکن کوئی تو ایڈریس کرے، سنجیدہ لے اس کو، لیکن کوئی سنجیدہ لینے کے لیے تیار ہی نہیں ہے. اوپر ہم پر الزام لگاتے ہیں کہ مولانا صاحب انتخابات کا التوا چاہتے ہیں، لیکن بات یہ نہیں ہے. حافظ صاحب، جیسے آپ نے کہا کہ موسم سرما سیکورٹی کے معاملات مسلسل تھریٹ مل رہے ہیں، اور آپ کہہ رہے ہیں کہ اگر کچھ ہوا تو عدلیہ، الیکشن کمیشن، نگران حکومت ذمہ دار ہوں گے. یہ جو موسم سرما ہے، آپ نے خود کہا کہ ووٹر نکل نہیں پائیں گے، تو کیا آپ ڈیمانڈ کرتے ہیں کہ الیکشن کی تاریخ کو ایکسٹینڈ کیا جائے؟ نہیں، یہ جمعیت کی قیادت نے، مولانا صاحب نے خود یہ بات کی ہے کہ ہم الیکشن کی التوا نہیں چاہتے. بے شک آپ الیکشن کریں 8 فروری کو، لیکن یہ دو سوالات جو ایک حقیقت ہے، اس کو ایڈریس کون کرے گا؟ یعنی حملہ بھی مجھ پر ہو اور ذمہ دار بھی میں ہوں. کیوں میں گھر سے باہر نکلا ہوں، تو کیوں نہ نکلوں؟ لوگوں کے پاس جانا ہے، میں نے تعزیت پر، کسی کی عیادت پر، ووٹ لینے کے لیے ہم نے کارنر میٹنگ کرنا ہے، لوگوں کے پاس جانا ہے، عوام کے پاس. تو پھر جب حملہ بھی مجھ پر ہو اور ذمہ داری بھی مجھ پر، تو پھر ریاست، حکومت، الیکشن کمیشن اور عدالت کی ذمہ داری کیا ہے؟ حافظ صاحب، اگر یہ حملے نہیں رکتے، جیسے آپ نے کہا کہ مسلسل یہ فائرنگ ہوا، یہ اللہ نے جو کوئی نقصان نہیں ہوا، مولانا صاحب بھی اس قافلے میں نہیں تھے، تو یہ اگر صورتحال جاری رہتی ہے، آپ کے مطالبات کا کوئی سدباب تلاش نہیں کیا جاتا، تو آنے والے وقت میں آپ کا آئندہ کا لاہ عمل کیا ہوگا؟ دیکھیں، ہمارا کیا لائے عمل ہے؟ ہم تو ہر حالت میں الیکشن میں جائیں گے. ہم تو نہ الیکشن کا التوا چاہتے ہیں، نہ الیکشن سے فرار چاہتے ہیں، نہ بھاگنا چاہتے ہیں، نہ ہم ہر صورت میں الیکشن چاہتے ہیں. لیکن سیکورٹی، ووٹر کو امن، پرامن ماحول دینا، موسم سرما کی وجہ سے جو لوگ لاکھوں ووٹر ووٹ کاسٹ کرنے سے محروم ہو جاتے ہیں، اس کا ازالہ کرنا، یہ کس کی ذمہ داری ہے؟ وہ اپنی ذمہ داری پوری کر لیں. الیکشن کمیشن بھی اس حوالے سے خاموش ہے، عدلیہ بھی خاموش ہے، نگران حکومت کی بالکل الٹا لیٹ چکی ہے، اور ریاستی ادارے بھی خاموش ہیں. پھر آپ بتائیے، پھر ہم کیا کریں؟ ہم نے تو الیکشن کرنا ہے ہر صورت میں. اب باجوڑ میں آپ جا کے دیکھیے، باجوڑ میں ہمارے ورکر نکل نہیں سکتے. امن و امان کی حالت اتنی خراب ہے. ٹانک میں، ڈیر خان میں، بنو میں، لکی مروت میں، ہانگو میں شام کے بعد لوگ گھروں سے نہیں نکل سکتے. حالانکہ آج پورا دن مولانا صاحب گھر کے باہر تھے، تعزیتوں میں، لوگوں کی عیادت میں، لوگوں کے پاس جانا. تو گھر میں تو ہم نہیں بیٹھ سکتے ہیں. ایک سیاسی آدمی کیسے بیٹھ سکتا ہے؟ حافظ صاحب، شاکر سولنگی عرض کر رہا ہوں. میں یہ جاننا چاہ رہا ہوں کہ یہ کے پی کے میں جو حالات پیدا ہوئے ہیں یا کیے گئے ہیں، اس کے پیچھے مقاصد کیا ہیں؟ ہونے کیا جا رہا ہے؟ کے پی کے میں یہ حالات کیوں پیدا کیے گئے ہیں؟ اس کا کوئی افغانستان کے ساتھ بھی کوئی لنک ہے کیا؟ حقائق کیا ہیں؟ اس کے بیک گراؤنڈ میں کیا چل رہا ہے؟ دیکھیں میرے بھائی، بات یہ ہے کہ اس کے پیچھے کون ہے، مقاصد کیا ہے. ظاہری طور پر تو ایک مقصد ہے کہ امن و امان کو بدامنی میں تبدیل کرنا، انتشار پھیلانا، بدامنی پھیلانا، فساد پیدا کرنا. اس میں اور کیا ہوتا ہے؟ اگر لوگ مارے جاتے ہیں، لوگ نشانہ بن جاتے ہیں، بم بلاسٹ ہوتے ہیں. ایک بم بلاسٹ میں، ایک خودکش میں جمعیت علماء اسلام کے 75 کارکن باجوڑ میں شہید ہوتے ہیں. تو اس میں خونریزی کے علاوہ اور کیا ہے؟ اس میں شرپسندی کے علاوہ اور کیا ہے؟ اس میں دہشت گردی کے علاوہ اور کیا ہے؟ اس میں فساد کے علاوہ اور کیا ہے؟ تو یہی مقاصد ہے. اب کون کر رہا ہے یہ، اور جو کر رہا ہے اس کے پیچھے کون ہے؟ یہ تو آپ مجھ سے مت پوچھئے نا، یہ تو حکومت سے پوچھئے.
یہ تو پاکستان میں تقریباً 32 انٹیلیجنس ادارے ہیں، وہ جواب دے یہ کون ہے؟ اگر بات کی جاتی ہے کہ افغانستان سے لوگ آئے ہیں، مسلح لوگ آئے ہیں اور افغانستان ان کو سپورٹ کر رہا ہے، تو اتنا تو ہمارے علم میں بھی ہے اور آپ کے علم میں بھی ہے کہ جب عمران خان وزیر اعظم تھے تو وہ اور جنرل فیض دونوں مل کے، کیا یہ منصوبہ نہیں تھا؟ عمران خان کی انٹرویوز موجود ہے کہ وہاں سے 35 سے 40 ہزار ٹی ٹی پی والے وہ لے کے آئے پاکستان میں. تو اب یہ تو ان سے پوچھنا چاہیے، فیض سے پوچھنا چاہیے یا عمران خان سے پوچھنا چاہیے کہ بابا آپ کے مقاصد کیا تھے ان لوگوں کو یہاں لے کے آئے آپ؟ اگر یہ ٹی ٹی پی والے، مجھے تو نہیں پتا، جو بھی ہے جس نام سے بھی ہے، سوال ان سے ہونا چاہیے یا آج کل کے ریاستی اداروں سے ہونا چاہیے کہ یہ کیا ہو رہا ہے، اس کا جواب کیسے ہوگا، کس طرح ممکن ہے؟ حافظ صاحب، مولانا فضل الرحمان کا یہ بھی کہنا ہے کہ عمران خان کو اب بھی پروجیکٹ کیا جا رہا ہے، ان کے ساتھ زیادتی نہیں بلکہ پروجیکٹ ان کو کیا جا رہا ہے. کون پروجیکٹ کر رہا ہے ان کو؟ دیکھیے، مولانا صاحب تو سیاسی آدمی ہے اور قومی قیادت میں اگر ایک دو شخصیات ہے تو ان میں سے مولانا صاحب ہے. مولانا صاحب کے علم میں جب پشاور ہائی کورٹ میں الیکشن کمیشن ایک فیصلہ دیتا ہے تو پشاور ہائی کورٹ یا کوئی اور کورٹ وہ فیصلے دیتے ہیں جو ڈائریکٹ پی ٹی آئی کی مفاد میں وہ فیصلے جا رہے ہیں، تو پھر کون اس کو پروجیکٹ کر رہا ہے؟ تو لہٰذا کوئی تو ہے، کچھ محرکات تو ہے کہ ایک شخص کو جو جیل میں ہے اور سانحہ 9 میں جیسے واقعات میں ان کی پارٹی ملوث پائی گئی ہے، سیفر جیسے کیس، تو شاخانہ، فارم فنڈنگ، کادر یونیورسٹی، تو پھر کون ہے وہ لوگ، وہ کون سی قوت ہے جو ان کو سہولتیں اس کے باوجود رعایت دی جا رہی ہے ان قوتوں کی طرف سے؟ تو لہٰذا ان فیصلوں سے آپ کو اندازہ ہوگا کہ کہاں سے ان کو پروجیکٹ کیا جا رہا ہے، کہاں سے ان کو سہولت دی جاتی ہے. اگر یہ کچھ جو 9 مئی کو پی ٹی آئی نے کی، اگر یہ کچھ جمعیت علماء اسلام کرتی، آج تو میرے خیال میں ان کو کالعدم قرار دیا جاتا، ان کو غدار قرار دیا جاتا، ان کو ملک بدر کیا جاتا، ان کو سمندر برد کیا جاتا. لیکن ان کے ساتھ یہ رویہ کیوں، یہ نرم رویہ کیوں؟ الیکشن کمیشن کس بنیاد پر فیصلہ کرتے ہیں؟ آپ نے الیکشن کمیشن کو پوچھا؟ ذرا تو پوچھیے ان سے تفصیل سے کہ مسئلہ کیا ہے، وجہ کیا ہے کہ ہم نے بلے کا نشان ان سے لیا ہے. تو لہذا سہولت تو دی جا رہی ہے ان کو. جی شاکر حافظ شکیل صاحب ایک حمداللہ سوال جو اور ہے کہانی میرا ہم آپ تاں سامو آئین کیئں ॾिसो था ہی خاص طور تے जेका अमन अमान जे हवाले सां सूरत हाल आहे. तव्हां सम्झो था पुरअमन जेकॾहिं इलेक्शनूं न थियूं थियनि त सुभाणे जेको आहे उहे नतीजा बि क़बूल न कया वेंदा. मूंखां सवाल आहे? जी जी हाँ, मां अञा कुछ समझण चाहियां पियो, पर ॻाल्हि इहा आहे त हाफ़िज़ साहब से मैं ये भी जानना चाहूंगा कि आने वाले दिनों में केपीके में इलेक्शन से पहले या फौरन इलेक्शन के बाद कोई बड़े ऑपरेशन की जरूरत है, बड़ा ऑपरेशन होता हुआ दहशतगर्दों के खिलाफ नजर आ रहा है, या जेयूआई डिमांड करेगी कि सवात ऑपरेशन की तरह ज़रबे ऑपरेशन की तरह कोई केपीके के इन अजला में जिनमें दहशतगर्दों का राज है, इस वक्त रात को कोई बाहर नहीं निकल सकता, कंपेन नहीं कर सकता, तो वहां पे बड़े ऑपरेशन की जरूरत है या होता हुआ नजर आ रहा है या डिमांड करेंगे आप साहब? دیکھیے شاکر بھائی، بات یہ ہے سرنگی صاحب کہ کے پی کے میں صرف جمعیت علماء اسلام کی سیاست نہیں ہے، صرف جمعیت علماء اسلام کی پارٹی نہیں ہے. وہاں اے این پی بھی ہے، پیپلز پارٹی بھی ہے، آفتاب شرباؤ بھی ہے، جماعت اسلامی بھی ہے، مسلم لیگ بھی ہے. لیکن یہ الگ بات ہے کہ جمعیت علماء اسلام ایک مضبوط اور اکثریت پارٹی ہے کے پی کے میں. لیکن صرف جمعیت علماء اسلام ڈیمانڈ نہیں کر سکتی کہ کے پی کے میں آپریشن ہو، یہ نہیں کر سکتی. لیکن اس ماحول میں جو ابھی ہم کس حیثیت میں، کس کیپیسٹی میں ہم بات کریں گے؟ صرف جمعیت علماء اسلام نشانے پر کیوں ہے بھائی، کیوں ہے؟ جمعیت علماء اسلام جمہوریت کی بات کرتی ہے، جمعیت علماء اسلام پاکستان کی ہمیشہ انہوں نے وکالت کی ہے، جمعیت علماء اسلام نے اسلامی جمہوریہ پاکستان کی بات کی ہے. تو اگر یہ جرم ہے
تو پھر اس جرم کی سزا صرف جمعیت علماء اسلام کو کیوں؟ تو باقی پارٹیاں تو بھی جمہوریت کی بات کرتی ہے. تو پھر وہ اصل حقیقت محرکات ہمیں بتا دیا جائے کہ جمعیت علماء اسلام اور اس کی قیادت کو نشانہ کیوں بنایا جا رہا ہے. دوسری بات یہ کہ جمعیت علماء اسلام کس کیپیسٹی میں آپریشن کی تجویز دے سکتی ہے، یہ آنے والی حکومت پر ہم چھوڑ دیتے ہیں کہ جب انتخابات ہوں گے، انتخابات کے بعد کیا حکومت کس شکل میں ہوگی، وفاق میں کس کی حکومت ہوگی. آپ کو یاد ہے جب آرمی پبلک اسکول میں جو 2014 16 دسمبر کو جو ہوا، 140 بچے وہاں شہید ہوئے، تو اس وقت صرف کے پی کے نے فیصلہ نہیں کیا میرے بھائی. اس وقت واقعہ اور ثانیہ اگرچہ کے پی کے میں تھا، وہاں حکومت عمران خان کی تھی، لیکن فیصلہ کیا تمام قومی، سیاسی اور دفاعی قیادت نے. سب بیٹھ کے آپ نیشنل ایکشن پلان کی صورت میں وہ حکمت عملی سامنے آئی. تو جب آپ ملک میں کسی آپریشن کا فیصلہ کریں گے تو یہ فیصلہ صرف نہ جمعیت کر سکتی ہے نہ کوئی اور پارٹی، یہ پھر قومی سطح پر، ریاستی سطح پر ایک فیصلہ ہوگا اور وہ پارلیمنٹ کر سکتا ہے. بالکل شکیل صاحب، ماں تاں جا معذرت چاہیندس تاں جو کو ہوسٹ بن جیو آیا تو گیسٹ تاں سا. نہ بالکل بالکل سوال جيڪڏهن تव्हांजे ذهن में اڃا بि के आहिनि त उहे हाफ़िज़ साहब खां अवां सवाल करे सघो था، पोइ पाण इन ॻाल्हि खे अॻिते वधायूं था. ہاں نہ حافظ صاحب بالکل ٹھیک کہہ رہے ہیں کہ حالات کے پی کے میں اچھے نہیں ہیں. مولانا فضل الرحمان صاحب متعدد بار ماں اردو میں ان جے کرے ڳالهايان تو حافظ صاحب تھوڑو سمجھیں سمجھ سکے. تو مولانا صاحب متعدد بار پریس کانفرنسز کر چکے ہیں. الیکشن کمیشن آف پاکستان سے ڈیمانڈ کی ہے کہ بھئی ملتوی نہ کریں الیکشن، لیکن لیول پلینگ فیلڈ تو دیں ہمیں، وہ لیول پلینگ فیلڈ جو تمام جماعتیں مانگ رہی ہیں. پی ٹی آئی کو دیکھیں تو وہ بھی رو رہی ہے، نون لیگ کو دیکھیں تو وہ بھی خوش نہیں ہے، وہ بھی رو رہی ہے. بشیر میمن روزانہ اپنا احتجاج ریکارڈ کر رہے ہیں پیپلز پارٹی کے خلاف. پیپلز پارٹی کو دیکھیں تو وہ رو رہے ہیں کہ بھئی پنجاب میں لیول پلینگ فیلڈ ہمیں نہیں مل رہا. تو کسی بڑی جماعت کو لیول پلینگ فیلڈ نہیں ہے تو پھر یہ الیکشن اور ان کے جو نتائج ہوں گے، ان کی کریڈیبلٹی کیا رہے گی. پی ٹی آئی کا جہاں تک سوال ہے کہ پی ٹی آئی کے جو کاغذات نامزدگی جو مسترد ہوئے ہیں ان میں زیادہ تر لوگ پی ٹی آئی کے ہیں، اور وہ لوگ ہیں جو 9 مئی کے واقعات میں ڈائریکٹ یا انڈائریکٹ کسی نہ کسی حوالے سے وہ ملوث ہیں. ان کی سہولت کاری کہیں نہ کہیں سے ہوئی، ان کو رہا کر دیا گیا، عدالتوں سے ہوئی اور جگہوں سے ہوئی. لیکن ان کے معاملے میں ادارہ جو ہے، جو پاک فوج ہے، وہ تو کلیئر ہے کہ بھائی کسی کے ساتھ بھی رعایت نہیں برتنی. اور جن کو رہا کر دیا گیا ہے ان کو آپ نے دیکھ لیا کہ ان کے کاغذات نامزدگی زیادہ تر پی ٹی آئی کے لوگوں کے مسترد ہوئے ہیں، اور پی ڈی ایم کی جماعتیں یا پیپلز پارٹی یا نون لیگ یا جے یو آئی ان کے اتنی تعداد نہیں ہے جتنی پیپلز پارٹی کے اور جتنی پی ٹی آئی کی ہے. تو سیدھی سی بات ہے، جو نظر آ رہا ہے کہ 9 مئی کے ملزموں کو رہا کر دیا گیا، اور اب ان کو الیکشن آرو سے ان کے کاغذات نامزدگی مسترد ہوئے ہیں. لیکن اب ایک اسٹیج ہے جو ٹریبیونل کا ہے، اور ٹریبیونل میں وہ جائیں گے. تو ٹریبیونل کیونکہ وہ ہائی کورٹس کے سٹنگ ججز ہیں، ٹریبیونلز میں جو سربراہی کر رہے ہیں، وہ کیا ان کے بارے میں فیصلہ کرتے ہیں، وہ بھی آنے والے دنوں میں چیزیں کلیئر ہوں گی. لیکن الیکشن کمیشن کو، نگرانوں کو یقینی طور پر اس بات کی اشد ضرورت ہے کہ وہ جو تحفظات حافظ صاحب بیان کر رہے ہیں، مولانا بیان کر رہے ہیں. کل بھی مولانا پر جو اٹیک ہوا ہے، آج مولانا عبدالغفور حیدری نے سینٹ میں جو تقریر کی ہے، انہوں نے کہا کہ مجھے بھی تھریٹ ہے اور میں نے بلٹ پروف گاڑی مانگی ہے. تو مجھے کہا گیا، جواب ملا کہ جی آپ خود جا کر لیں. بھئی میں کہاں سے بلٹ پروف گاڑی لوں گا؟ تو سیکیورٹی تھریٹ حافظ صاحب آپ کے سامنے ہے. حافظ صاحب پر بلوچستان میں جو ہے حملہ ہو چکا ہے، اللہ نے ان کو صحت دی ہے، تو یہ حیاتی دی. تو یہ جو معاملات ہیں، ریزرویشن ہے، یہ یقینی طور پر نگران حکومتوں کو اور الیکشن کمیشن کو اس کو سیریس لینا ہوگا. الیکشن سے کوئی بھی بھاگنا نہیں چاہ رہا. لیکن جب ہم مولانا کے ساتھ بیٹھے تھے تو مولانا سے ہم نے پوچھا کہ آپ تو احتجاج کر رہے ہیں، پریس کانفرنسز کر رہے ہیں، نون لیگ اور پیپلز پارٹی یعنی میاں نواز شریف اور آصف علی زرداری کیا کہتے ہیں؟ تو مولانا نے، سچی بات یہ ہے کہ مولانا نے کہا کہ بھائی وہ
صرف بیان بازی کی حد تک چل رہے ہیں. باقی جب بیٹھ رہے ہوتے ہیں تو وہ بھی اسی طرح ہماری طرح ہی ریزرویشن شو کر رہے ہیں. لیکن پبلک میں کیونکہ انہوں نے بیان بازی دینی ہے, حوصلہ بڑھانا ہے ووٹر کا, اس لیے وہ صرف بیان بازی کر رہے ہیں. باقی معاملات سیم ہی ہیں, جیسے ہمارے ریزرویشن ہیں ویسے ہی ریزرویشن نون لیگ کے بھی ہیں اور پیپلز پارٹی کے بھی ہیں, لیکن وہ بول نہیں رہے. حافظ صاحب, جیسے شاکر سولنگی صاحب نے کہا کہ ریزرویشنز جو الیکشن پہ ہیں وہ سب پارٹیوں کو ہیں, لیکن جے یو آئی کو تھریٹ مل رہے ہیں, ان کے قافلے پہ فائرنگ بھی ہوئی ہے, کافی جگہوں پر جے یو آئی کو الیکشن کمپین ہونے نہیں دی جا رہی. اگر پیسفل الیکشن نہیں ہوتے, کہیں لا اینڈ آرڈر کی صورتحال پیدا کی جاتی ہے, تو آپ سمجھتے ہیں کہ آنے والے دنوں میں کیا یہ خطرہ ہے کہ یہ پورا سسٹم جو ہے ڈیریل بھی ہو سکتا ہے؟ آپ سمجھتے ہیں کہ آنے والے دنوں میں اگر الیکشن جو ہے وہ اس طرح کے ہوتے ہیں, کیا جو پولیٹیکل پارٹیز ہیں ان کو نتائج قبول ہوں گے؟ دوسری بات کہ پی ٹی آئی کے بہت سارے امیدواروں کے جو نامینیشن پیپر ہیں وہ مسترد ہوئے ہیں, لیول پلینگ فیلڈ کے حوالے سے ان کو بھی تحفظات ہیں, سب کو تحفظات ہیں. تو آپ کیسے یہ آنے والے دنوں میں کیا الیکشن کے نتائج پارٹیاں قبول کریں گی؟ اگر لا اینڈ آرڈر کی صورتحال بگڑتی ہے تو کوئی یہ بھی تو خطرہ لاحق ہو سکتا ہے کہ کہیں یہ سسٹم ڈیریل تو نہیں ہو سکتا؟ دیکھیں, میں بات کر لوں لیول پلینگ فیلڈ کی بات. جمعیت علماء اسلام اس لیے نہیں استعمال کرتی کہ ہمیں اقتدار دیا جائے. فلان پارٹی کو لیول پلینگ فیلڈ دیا جا رہا ہے کیونکہ ان کے ساتھ اقتدار دینے کا وعدہ کیا گیا ہے, یا فلان پارٹی کا اعتراض ہے تو مجھے کیوں لیول پلینگ فیلڈ نہیں دی جاتی ہے, تو ہمیں بھی اقتدار دیا جائے. پی ٹی آئی جو لیول پلینگ فیلڈ کی بات کرتی ہے اس کا سیدھی بات یہ ہے کہ وہ عمران خان کی رہائی چاہتے ہیں اور ریلیکسیشن اور رعایت چاہتے ہیں. تو جمعیت علماء اسلام کا نہ اقتدار ڈیمانڈ ہے, نہ جمعیت علماء اسلام کے خلاف کوئی اس قسم کی کیسز ہے کہ وہ رعایت چاہتے ہیں. جمعیت علماء اسلام زندگی کا جینے کا مطالبہ کرتی ہے کہ الیکشن میں مجھے کیوں تھریٹ ہے, میری پارٹی کو, میری ورکر کو, میری قیادت کو کیوں سیکورٹی خطرات ہے. کوئی ہے جواب دینے کے لیے؟ کوئی. سارے خاموش ہے, سارے خاموش ہے. کانے بھی ہے, بہرے بھی ہے اور گنگے بھی بن چکے ہیں. کیا اس کا مطلب یہ ہے کہ آپ مجھے موت کے حوالے کر رہے ہیں, آپ مجھے شرپسند عناصر کے حوالے کر رہے ہیں؟ حافظ صاحب, پی ڈی ایم میں جو آپ کے اتحادی جماعتیں ہیں وہ بھی خاموش ہیں؟ بالکل خاموش ہے, بالکل خاموش ہے. مسلم لیگ خاموش ہے, پیپلز پارٹی خاموش ہے, خیبر پختونخوا میں اے این پی خاموش ہے, تمام پارٹیاں خاموش ہیں. یہی پی ٹی آئی خاموش ہے سیکورٹی کے حوالے سے. جب اس سیکورٹی خطرات تو صرف ہر ووٹر کے لیے ممکن ہے, ہر شہری کے لیے خطرہ بن چکا ہے, تو پھر شہری کی بات تو کرے بھائی, ووٹر کی بات تو کرے. اگر کسی پولنگ اسٹیشن, خواتین کی پولنگ اسٹیشن میں ووٹ اپنے پرسنٹیج سے کم ہو تو آپ پورے کانسٹیٹوینسی کی نتائج کو معطل کر دیتے ہیں, روک دیتے ہیں. لیکن اگر لاکھوں لوگ موسم سرما کی وجہ سے یا سیکورٹی خطرات کی وجہ سے ووٹ کاسٹ کرنے سے محروم ہو جاتے ہیں, اس کا آپ نوٹس ہی نہیں لیتے ہیں, نہ بات سننے کے لیے تیار ہے آپ. یہ کس قسم کی حکومت ہے؟ یہ کس قسم کی عدالت ہے؟ یہ کس قسم کا الیکشن کمیشن ہے؟ یہ کیسی ریاست ہے؟ تو لہٰذا ہمارے سوالات جنون ہیں, لہٰذا ان کو سنجیدگی سے لینا چاہیے. شکریہ حافظ حمداللہ صاحب. ناظرین ہی تے انہوں نے کمرشل بریک جو وقت ہوا بریک ہم واپسی دے پروگرام کے کنٹینیو کیوں تھا. ویلکم بیک ناظرین. بیرسٹر حسنین مرزا اساں ٹیلی فون لائن تے جوائن کیا ہے. جی ڈی اے جا امیدوار آہن پروگرام میں اساں کیس بھلی کار چاہوں تھا. پروگرام میں شاکر سولنگی صاحب سن ٹی وی نیوز جا بیرو چیف آہن, سینئر صحافی, سینئر تجزیہ نگار آہن, اسلام آباد میں اساں کے اسکائپ تے موجود آہن. بیرسٹر صاحب, تہاں جا ڈاکٹر فہمیدہ مرزا ऐं ڈاکٹر ذوالفقار مرزا हिकिड़े ई ख़ानदान जे टिन्ही उम्मीदवारनि जा नॉमिनेशन पेपर जेके आहिनि उहे रद्द थिया आहिनि. टियों मरहलो अपील जो आहे. ज़ाहिर आहे तव्हां अपील में वेंदव.
जनरल जेका पॉलिटिकल पार्टियूं आहिनि मुख़्तलिफ़ जन में पीपल्स पार्टी भी शामिल आहे, नून लीग, JUI, GDA में शामिल जेके जमायतूं आहिनि उहे लेवल प्लेइंग फील्ड ते उन्हनि खे तमामु घणा ख़दशा आहिनि। अहिड़ी सूरताल में अवां सम्झो था पिया त मजमूई तौर ते जेको इलेक्शन जो माहौल हुजणु खपे उन हवाले सां अहिड़ो माहौल आहे जंहिंमें साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन जी जेका ॻाल्हि कई पई वञे उहा यकीनी बणिजी सघे। अवां जा फॉर्म रद्द थिया आहिनि नामिनेशन ऐं PTI जा वॾे अंग में जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि जा बि नामिनेशन पेपर रद्द थिया आहिनि। कीअं ॾिसो था इलेक्शन जे सिनेरियो खे? बिस्मिल्लाह रहमान रहीम, मेहरबानी शकील साहब। ॾिसो, आईन पाकिस्तान पहिरीं त इंतिहाई वाज़े आहे। आर्टिकल 218 सब क्लॉज 3 चए थो कि फ्री फेयर ट्रांसपेरेंट इलेक्शन थियणु घुरिजे ऐं इलेक्शन कमीशन जो फर्ज़ आहे कि करप्ट प्रैक्टिसिस जे ख़िलाफ़ प्रोटेक्ट करे। हाणे तक़रीबन 6 हफ़्ता थी विया आहिनि जो चीफ इलेक्शन कमिश्नर साहब इस्लामाबाद में जॾहिं सभु जमायतनि खे घुराए मीटिंगूं कयूं पिए त जेके बि नंढियूं जमायतूं आहिनि या ऑपोज़िशन सां मुंसलिक जमायतूं आहिनि सिंध में ख़ुसूसन, उहो हुननि सभिनी पंहिंजे एतिराज़ात हुते जमा कराए जंहिंमें सर फ़हरिस्त एतिराज़ हो कि अगरि तव्हां प्रोविंशियल ब्यूरोक्रेसी खे ROs जी ड्यूटीज़ सौंपींदो त पोइ इहो आइनी शिक जा तक़ाज़ा पूरा करणु नामुमकिन आहे। सिंध में 15 सालनि खां हिकिड़ी जमात इक़्तिदार में रही आहे जेका ऑफिसर्स हुननि भर्ती कया एज़ मुख़्तियार कार या एज़ तपेदार, उहे वधी वधी अॻियां अची हाणे कुझु असिस्टेंट कमिश्नर थी विया आहिनि, कुझु डिप्टी कमिश्नर थी विया आहिनि। हुननि जा जेका बि करियर प्रोग्रेशन आहे या इवन फ्यूचर जी पोस्टिंग्स वग़ैरह जी तलबगार आहिनि, उहो हुननि खे ख़बर आहे कि उहो हुननि खे हिकिड़ी जमायत खां पीपल्स पार्टी खां अगरि हुननि खे मिलणो आहे त हू कीअं त को अहिड़ो एक्शन खणंदा जंहिंमें हुन जमायत सां हुनजो मुआदो अटके। ऐं तव्हांजी थोरी दुरुस्ती करणु चाहींदुसि, असांजी फैमिली जा 2 न 4 फ़र्द आहिनि जंहिंजा फॉर्म रिजेक्ट थिया आहिनि। अच्छा, चौथो केरु आहे? चौथो मुंहिंजो भाउ हसान मिर्ज़ा। ठीक। हाणे हिन में इहो वाज़े कंदा हलूं कि असांजी ज़ाती तौर ते को बि लोन न वरितल आहे, को डिफॉल्ट या राइट ऑफ जो तसवुर ई नथो थिए। हाणे डॉक्टर साहिबा जे नाले ते जेको घड़ी घड़ी खणी था अचनि, उहो 4 दफ़ा हाई कोर्ट डॉक्टर साहिबा जे हक़ में फ़ैसिला ॾेई चुकी आहे ऐं उहा ई शइ अॼु बि स्टैंड करे थी। उहो असां एजिटेट कयोसीं, इलेक्शन कमीशन खे बि आगाही ॾिनी, ROs खे बि आगाही ॾिनी, बट हू कीअं त इंसाफ़ हू करे कीअं था सघनि? वीचारा मजबूर आहिनि पीपल्स पार्टी जे हथां, जंहिंजे मेरून मिलत ही भर्ती थिया आहिनि, जंहिंजे मेरून मिलत ही पोस्ट थिया आहिनि। सो लिहाज़ा ही त टोटली इलेक्शन त आहे कोन, सिलेक्शन प्रोसेस जो हो हले थो पियो ऐं कॉन्स्टिट्यूशनल फार्स आहे। ऐं आउं त सम्झां थो कि अगरि चीफ जस्टिस साहब हिन ते नज़रसानी अगरि नथा कनि त चीफ इलेक्शन कमिश्नर खे सवाइ पंहिंजे साख बचाइण ऐं इस्तीफ़ो ॾियण जे हुननि खे बि को ऑप्शन कोन थो रहे, छो जे इहो हक़ तलफ़ी का असांजी थोरी थी आहे। इहा हक़ तलफ़ी आइन में जेकी शिकूं लिखियूं वयूं आहिनि उहो पाकिस्तान जे हर शहरी जे हक़ूक़ हुननि खे तहफ़ुज़ फराहम करणो आहे। ऐं पाकिस्तान जे शहरियुनि जी नज़रनि में ही इलेक्शन कमीशन टोटली फेल थियो आहे पंहिंजी आइनी ड्यूटीज़ में, जंहिंजो अज़ालो पाकिस्तान जी आवाम हुननि सां ज़रूरु घुरंदी। ज़ाहिरा त ही तव्हांजूं अपीलूं इलेक्शन ट्रिब्यूनल में वेंदियूं ऐं इलेक्शन ट्रिब्यूनल खां जेको फोरम आहे उनमें हाई कोर्ट जा उते जज बि उनमें शामिल आहिनि। शाकिर साहब, ही जेको बैरिस्टर हसनैन मिर्ज़ा जा बि इलेक्शन कमीशन ते ख़दशा आहिनि, 1024 जेके क़ौमी असैम्बली जा उम्मीदवार आहिनि उन्हनि जा नॉमिनेशन फॉर्म रद्द थिया आहिनि। उहे ज़ाहिर आहे त 3 मरहले में इलेक्शन ट्रिब्यूनल्स वटि उहे मामिलो वेंदो। त ही जनरल कीअं सूरताल सम्झो था त पाण JUI जे सेनेटर साहब सां बि ॻाल्हि ॿोल कई, समूरियूं पार्टियूं जेके आहिनि ख़दशनि जो इज़हार कनि पियूं, अहिड़ी सूरताल में कीअं साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन जेको आहे उहो कीअं मुमकिन थी सघनि था? ॾिसो शकील साहब, लेवल प्लेइंग फील्ड त बिल्कुलु आहे कोन कंहिं बि सियासी जमात जे लाइ। पाण सभु सियासी जमातूं रोअंदियूं थियूं वतन, पर मां हसनैन मिर्ज़ा साहब जे जहाँ तक जेसि ताईं ताल्लुक़ आहे त PTI जेके 9 मई जे वाक़े में मुलविस हुया उनजी हिमायत कंदा रहिया या डायरेक्ट इनडायरेक्ट मुलविस हुआ,
उन्हनि जा अक्सर कागज़ात नामज़दगी त मुस्तरद थिया आहिनि, पर ही जेको GDA सां जेका थी आहे या GDA सां जेको असरु कयो वियो आहे, इहो बिल्कुलु मां बि चवां थो त इहा वॾी ज़्यादती कई आहे, ऐं स्पेशली फ़हमीदा मिर्ज़ा साहिबा ऐं उनजे ख़ानदान सां ऐं उनजे पुटनि सां, उनजे हस्बैंड सां, छाकाणि त जेकॾहिं डॉक्टर फ़हमीदा मिर्ज़ा पोइ असेंबलीअ में वेही सघे पई, उन में अहल हुई, उन खां पोइ में अहल हुई, हाणे अहिड़ो छा थी वियो जो हुनजी हूअ अहल नाहे इलेक्शन विहण लाइ? जेसी ताईं ज़ुल्फ़कार मिर्ज़ा साहब ज़रदारी साहब जो साथी हुयो, पीपल्स पार्टीअ में हुयो, तेसी ताईं हू अहल हुयो इलेक्शन विहण लाइ। हाणे छा थी वियो, अहिड़ो छा थी वियो, ज़ुल्फ़कार मिर्ज़ा साहब कहिड़ो कमु कयो जंहिंजे करे हू नाअहल थी वियो? त पीपल्स पार्टी सिंध में ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी जे हवाले सां रिज़र्वेशन शो कया पिया वञनि, ऐं ROs DROs जेका इंतज़ामी मशीनरी आहे, जीअं हसनैन मिर्ज़ा साहब चयो त ॻाल्हि इहा आहे त उहे पीपल्स पार्टीअ जा त ज़ाहिर आहे भर्ती थियल आहिनि, उन पीपल्स पार्टीअ जा मरात याफ़्ता जेके ऑफिसर हूंदा उन खां पीपल्स पार्टी कहिड़ो बि कमु वठी सघे पई। न रुगो हाणे जी ॻाल्हि आहे इहा, पर इहो इलेक्शन शेड्यूल अचण खां पहिरियां बि जॾहिं इलेक्शन कमीशन ने ऑफिसरनि जूं बदिलियूं मुक़ररियूं कयूं त उन वक़्तु बि GDA जूं जमातूं, नून लीग, ॿियूं जमातूं इहे पंहिंजा तहफ़ुज़ात शो कंदियूं रहियूं त बाबा सिंध में अफ़सरशाही जेका आहे उहा पीपल्स पार्टीअ जी भर्ती थियल, मरहून मिन्नत प्रोमोट थियल आहे, त उहा पीपल्स पार्टीअ खे पीपल्स पार्टी उन्हनि खे अॼु बि उन्हनि खे पीपल्स पार्टी जा जेके अॻूणा वज़ीर आहिनि उहे पिया हलाइनि, ऐं इवन वज़ीर आला जेको सिंध आहे निगरान, उन जे हवाले सां बि रिज़र्वेशन, ऐं GDA जूं जमातूं, पीपल्स पार्टी जूं मुखालिफ़ जमातूं त इहे चवंदियूं रहियूं त निगरान हुकूमत त आहे कोन सिंध में, असां अञा ताईं इंतज़ारु पिया कयूं त निगरान हुकूमत कॾहिं ईंदी। त इहो जॾहिं अहिड़े माहौल में जॾहिं इलेक्शन थींदा त इहे इलेक्शन लेवल प्लेइंग फील्ड, असां वेही टीवीअ ते जेकॾहिं चऊं त लेवल प्लेइंग फील्ड आहे त इहो बिल्कुलु ज़्यादती हूंदी। लेवल प्लेइंग फील्ड कंहिं बि सियासी जमात लाइ कोन्हे, कंहिं हवाले सां नून लीग लाइ कोन्हे सिंध में, कंहिं हवाले सां पंजाब में पीपल्स पार्टी लाइ कोन्हे, कंहिं हवाले सां KP ऐं बलोचिस्तान में JUI लाइ कोन्हे, ऐं सॼे मुल्क में पंजाब में स्पेशली ऐं KP में PTI जे लाइ कोन्हे, GDA लाइ सिंध में कोन्हे। त भाई कहिड़ी जमात लाइ लेवल प्लेइंग फील्ड आहे? जॾहिं कंहिं जमात लाइ लेवल प्लेइंग फील्ड न हूंदो त पोइ इहे इलेक्शन कहिड़ा हूंदा, इन जा नतीजा कहिड़ा हूंदा, इन जी क्रेडिबिलिटी कहिड़ी हूंदी? इहो हिकिड़ो वॾो सुवाल हूंदो जेको असां सभिनी जे लाइ हूंदो। ऐं ही ॾाढा इंतिहाई, मां त हिन इलेक्शन खे ॾाढो ख़तरनाक हालतुनि में इलेक्शन थियनि पियूं, ऐं माज़ीअ में अहिड़ो को बि इलेक्शन न थियो आहे। जेकॾहिं 70 वारे इलेक्शन खां पोइ जेकॾहिं असांजे जेके दौर में इलेक्शन थिया आहिनि उहे अहिड़ा इलेक्शन असां कोन ॾिठा आहिनि, ऐं कंहिं बि जमात लाइ लेवल प्लेइंग फील्ड कोन्हे, इहा ॻाल्हि बिल्कुलु दुरुस्त आहे। जी बैरिस्टर साहब, लेवल प्लेइंग फील्ड के हवाले से पीपल्स पार्टी के भी खदशा आहिनि। पीपल्स पार्टी जो जो सेनेटर ताज हैदर है इलेक्शन सेल जो इंचार्ज है, उन जेके एतराज़ात जमा कराया आहिनि इलेक्शन कमीशन वटि, उनमें उनजो चवणु आहे त बशीर मेमून जो मुस्लिम लीग नून जो प्रेसिडेंट है वो पंहिंजो ब्यूरोक्रेटिक इन्फ्लुएंस इस्तेमाल कर रहियो आहे। मुख़्तलिफ़ जेको ज़िलनि में SPs जूं जेके मुक़ररियूं थियूं आहिनि उहे उनजे चवण ते थी वियूं आहिनि त सेम जेके तव्हांखे ख़दशा आहिनि उन क़िस्म जा ख़दशा त ख़ुदि पीपल्स पार्टी जा उम्मीदवार ऐं पीपल्स पार्टी जा अॻवान बि शो करे रहिया आहिनि। ठीकु आहे, एतिराज़ हुननि जो सुठो आहे, बट हुनखे अगरि ऑब्जेक्टिवली अगरि ॾिठो वञे, अगरि कंहिंजी ब्यूरोक्रेसी ऐं ब्यूरोक्रेटिक कनेक्शन जे करे हू थिए थो त मूंखे ॿुधायो कि AIG जावेद आलम ओडो साहब, छा हुननि जा भाउ मोहम्मद पनाह ओडो साहब मरूम हो पीपल्स पार्टी जा डिस्ट्रिक्ट जैकबाबाद जा सदर कोन हुआ? पोइ हुननि खे अॼु ॾींहं ताईं हो वाइज़ DIG मीरपुर ख़ास जा फ़राइज़ अंजाम पिया ॾियनि। DIG तारिक धारेजो साहब, छा हू जाम इकरामुल्ला धारेजो साहब जा कज़न कोन्हनि? छा AIG शर्जील खरल साहब हो MP नईम खरल साहब जा भाइटिया कोन्हनि? अगरि इहो कानून, इहो अगरि तक़ाज़ो नून लीग लाइ बशीर मेमन साहब लाइ अगरि ग़लति आहे त ठीकु आहे, बट बाक़ी पोइ पंहिंजी गिरबान में बि त नज़र फेरियो। पोइ तव्हांजा मिट माइट सभु जेको मेजर पोस्ट ते वेठा आहिनि तव्हांजे चूंडियल मेंबरनि जा या उम्मीदवारनि जा, पोइ पहिरीं हुननि खे बि सूबा बदर कयो। असांजो मुतालबो आहे फ़क़ति एतिरो कि तव्हां ऑब्जेक्टिवली 28 ज़िला आहिनि पूरे सिंध में, हुननि जा DCs ऐं SPs छो तव्हां एस्टेब्लिशमेंट डिवीज़न खे लिखी करे उहो 55-56 अफ़सर थियंदा?
हुननि खे घुराए वठो हिते, लेट देम बी फ्रेश फेसिस। न को बशीर मेमन साहब जो माइट हूंदो ऐं न को पीपल्स पार्टी जे उम्मीदवार जो माइट हूंदो। तव्हां 127 तहसीलूं आहिनि पूरे सिंध में, उहो हुननि जा असिस्टेंट कमिश्नर्स तव्हां एस्टेब्लिशमेंट डिवीजन खे लिखी चओ कि असांखे आउट ऑफ प्रोविंस ऑफिसर्स मोकिले ॾियनि, त कंहिंजो बि एतिराज़, उहो हसनैन मिर्ज़ा जो हुजे या ताज हैदर जो हुजे या बशीर मेमन साहब जो हुजे, असां सभिनी जा एतिराज़ ख़तम थी वेंदा। महिरबानी बैरिस्टर हसनैन मिर्ज़ा साहब। नाज़रीन, हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी के पहुतो। शाकिर सोलंकी साहब, हाफ़िज़ हमदुल्ला असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो। टिनी महिमाननि जी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाहे।